वार्ड नंबर 1 के निर्दलीय प्रत्याशी दिलीप कुमार साहूला पार्षद पद पर जिताना है संगवारी हो। एक चुनाव चिन्ह हवै सिलाई मशीन छाप, चुनाव चिन्ह नंबर हवै संगवारी हो 3 नंबर में। अब वही में बटन दबाना है और भाई दिलीप साहूला पार्षद पद पर जिताना है संगवारी हो। मशीन छापे में वो दीदी दिलीप भैया खड़े हवे ना, पार्षद पदे पर वो बहिनी दिलीप भैया खड़े हवे ना। जिताना हवे एही लवो दीदी, जिताना हवे एही लना, जिताना हवे एही लवो बहिनी, जिताना हवे एही लना। विकास करे बर वो दीदी, विकास करे बर गाँव भैया, विकास करे बर वो दीदी, विकास करे बर गाँव भैया। जिताना हवे एही लवो दीदी, जिताना हवे एही लना, जिताना हवे एही लवो दीदी, जिताना हवे एही लना। झन भुलाहू संगवारी हो हमार दिलीप साहूला झन भुलाहू। 11 फरवरी दिन मंगलवार के मतदान केंद्र में आहू। सिलाई मशीन छाप में बटन दबा के भारी बहुमत से विजयी बनाहू संगवारी हो। यही हमार वार्ड के विकास ला करवाही संगवारी हो। सिलाई मशीन छाप जिंदाबाद जिंदाबाद, दिलीप साहू जिंदाबाद जिंदाबाद। गरीब के लइका ये हवे जो झारू, विकास करे बर रही आगो। 11 फरवरी रही दिन मंगलवार का, मिल के जाबो करेला मतदान ना। दिलीप भैया जिंदाबाद जिंदाबाद, दिलीप भैया जिंदाबाद जिंदाबाद। गरीब के लइका ये हवे जो झारू, विकास करे बर रही आगो। 11 फरवरी रही दिन मंगलवार का, मिल के जाबो करेला मतदान ना। घर घर में शौचालय बनवाही, गली गली मनाली। बड़ जुझारू नेता हवे, वादा ने जावे खाली, वादा ने जावे खाली। सिलाई मशीन छाप जिंदाबाद जिंदाबाद। जिताना हवे एही लवो दीदी, जिताना हवे एही लना, जिताना हवे एही लवो बहिनी, जिताना हवे एही लना। वार्ड नंबर 1 के निर्दलीय प्रत्याशी गरीब के लइका कर्मठ जुझारू मिलनसार युवा शिक्षित प्रत्याशी भाई दिलीप साहूला झन भुलाहू संगवारी हो झन भुलाहू। 11 फरवरी दिन मंगलवार के मतदान केंद्र में आहू और चुनाव चिन्ह हवे सिलाई मशीन के छाप। 3 नंबर में चिन्ह है संगवारी हो, वही में बटन दबाहू। भारी बहुमत से हमार दिलीप भाई साहूला पार्षद पद पर जिताहू संगवारी हो। गरीब के दुखला जी गरीब हजान ही, पार्षद बना बोएला हम सब के मान ही। आनी बानी के ये काम ला देवाही, छोटे बड़े ला संगी संग मरेंगाही। दिलीप भैया जिंदाबाद जिंदाबाद, दिलीप भैया जिंदाबाद जिंदाबाद। गरीब के दुखला जी गरीब हजान ही, पार्षद बना बोएला हम सब के मान ही। आनी बानी के ये काम ला देवाही, छोटे बड़े ला संगी संग मरेंगाही। गरीब मन में राशन कार्ड बनवाही और सबके देवाही आवाज। जुर्मिल के ला जिताना ही संगवारी हो, तभे तो होही विकास, तभे तो होही विकास। दिलीप भैया जिंदाबाद जिंदाबाद। जिताना हवे एही लवो दीदी, जिताना हवे दिलीप लना, जिताना हवे एही लवो दीदी, जिताना हवे दिलीप लना। मशीन छापे में वो दीदी दिलीप भैया खड़े हवे ना,
पार्षद पदे पर वो बहिनी दिलीप भैया खड़े हवे ना जिताना हवे एही लवो दीदी जिताना हवे एही लना जिताना हवे एही लवो बहिनी जिताना हवे दिलीप लना जिताना हवे दिलीप लवो दीदी जिताना हवे दिलीप लना जिताना हवे दिलीप लवो बहिनी जिताना हवे दिलीप लना जिताना हवे दिलीप लवो दीदी जिताना हवे दिलीप लना। वार्ड नंबर 1 के जम्मू मतदाता भाई बहनी दाई दीदी काका काकी मामा मामी बुआ फूफा और वार्ड के जम्मू सियान मनला हमार भैया दिलीप साहू की तरफ से जय जोहार सादर नमस्कार है। संगवारी हो हमार वार्ड के विकास करे बर हमार दिलीप भैया अब ठान ले हुए हमार वार्ड में जेन भी तकलीफ से आप जुझत रहे हो और पिछले 5 साल में नहीं हो पाई तेला हमार दिलीप भाई तुरंत करवाही, जैसे कि नाली निर्माण करवाही, सीसी रोड बनवाही, हर गली में नाली में गंदगी भरे रहते ओला साफ सफाई में खास ध्यान दही, हर गली में विद्युत पोल लगवाही, नल जल योजना एवं एकल बत्ती कनेक्शन लगवाही, तालाब के पचरीकरण और निर्मला घाट बनवाही, रंग मंच बनवाही, गरीब मन के राशन कार्ड बनवाही और विधवा मनला निराश्रित पेंशन देवाही। सरकार के जम्मू योजना की आप सब झनला पूरा लाभ देवाही। ऐसन हमार जुझारू नेता दिलीप भैया सुख दुख के साथ देवैयाला झन भुलाहू 11 फरवरी दिन मंगलवार के मतदान केंद्र में आहू और दिलीप साहूला पार्षद पद पर सिलाई मशीन छाप में बटन दबा के भारी से भारी मतों से विजयी बनाहू। दिलीप भैया जिंदाबाद जिंदाबाद, दिलीप साहू